मत्तिनायापह चमी गुलाब छंगु मने दुनी जिदुसा छौजी गति मखनागु छंगु मने दुनी जिदुसा छौजी गति मखनागु केवल छंगु सजक तयव छंगु चञ्चलगु किपा खिंगु मने ज थी थी थिला छौजी त खंगु खंगबले मक छौजी त खंगु खंगबले मक छै छंगु मने दुनी ज जुया जी च्या मफुला छै छंगु मने जित मत छ छंगु मने जित मत्तिनाया सिचु फसंग कैव मत्तिनाया सिचु फसंग कैव तानुया चंगु इले छन्त गटी सिचु मजुगु जिला अजु चाया तले जिया जिला अजु चाया तो जिया मत्तिनाया स हुन गुनु पिजेका याको चमने याको सजी मने खलाका चना छ छ जिके मत्तिना मडला छ छ जिके मत्तिना मडला।